तो मेरे प्यारे भाइयों, अबे ताणू हमार कविजन हा, हा। मस्त भजन बोले। बोले भिया हो भजन। आणि ये मस्त श्रवण सुद्धा किदेच। हव। ओन काई के हा, हा। की जत कार्य छ वत, जत कारण छ वत कार्य छ। वच, वच। हावनी। हवा। आज हमारो दादा हा, हा। स्वर्गवासी हा। गोपा हरजू राठोड। हवा। येंदूर। हा, 12 दिन वेगे बापून आज। हव। हा, हा। आज नामदान छ। हवा। सवारेरो अन्नदान। वा, वा, वा। ओन काई के की हा। यासाठी केला अट्टाहास। शेवटचा दिवस गोड व्हावा। तो हा। जे मनक्या वा, वा। जीवनेम जे कर्म करच, हावनी। ओर आखरीन शेवटेन। हा, आचो वच रा, मिठो वच। हा, हिशोबच। हवा। तो सर्वप्रथम हा। जास्त वेळ काय लूनी। हवा। राशीर मार चलेगोच। हवा। हावनी। हा, हा। झोडा रेगोच। हा, झोडा बी निकळत रा, आचो आचो माल निकळत झोडा। हवा। एक एक गुंडा रच बुडकाना। हवा। हाव। की हा। देखो। वा, वा। की चराचर वास करेवाळ आदिमाया शक्ति। हा। ये गोरूरो आराध्य दैवत। वा, वा। जगद्गुरु हा। सेवालाल महाराज। हवा। आणि ये महाराष्ट्र भूमीनो हरोभरो करेवाळो। हा, वसंतराव नायकडा। हवा। हाव। इंदूर पावदर्शन लेनताणी हा। कार्यक्रम सुरुवात करा। हवा। करा। हा। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। बोल जगदंबे मातोसरी की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। तो सर्वप्रथम आपण बंजारा कविजन जे हा। ओ याडीन हाक मारच। हा, मारच। उधर आईनी। हावनी। पण हाक मारेर गरजेर छ। हा, गरजेर छ। हावनी। हावा। ये भजनेर जर उत्पत्ती विय, हा। तो याडी कंती। वा, वा, वा। जना सेवालाल महाराजन याडी भक्ती दिनीच। दिनी, दिनी। जना ये समाजेन। हा, ज्ञान ध्यान कळोच। भजन कळोच। वा, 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 वा। करन ओ याडीन हाक मारा। हा, मारा। की ये जगेन तारेवाळ बी ऊच। हावनी। आणि मारेवाळ बी ऊच। ऊच, ऊच। उत्पत्ती करेवाळ बी ऊच आणि नाश करेवाळ बी ऊच। हावा। करन ओ याडीन हाक मारा। हावा। करन काई केर छ? हा का? ए तूज तारेवाळी याडी, तूज मारेवाळी ए आज। भवानी मारे भजनेम, तूज तारेवाळी। ए सेन तारेवाळी ए। आजो भवानी मारे भजनेम। ए तूज तारेवाळी याडी, तूज मारेवाळी ए आजो। भवानी मारे भजनेम, तूज तारेवाळी। ए सेन तारेवाळी ए। आजो भवानी मारे भजनेम। ए चराचरेम याडी तू देख भरी। वा, वा। ए चारी खाणीन आधार देरी। हा, हा। तारी भगतेरी नावेन पार लोटे। वाळी ए आजो भवानी मारे भजनेम, तूज तारेवाळी। ए सेन तारेवाळी ए। आजो भवानी मारे भजनेम। ए घटे घटेम याडी तू देख बेटी। ए साधु संतेरी नावेन लोटी। आहा। तारी भक्तेरी नावेन पार। लोटेवाळी ए आजो भवानी मारे भजनेम। तूज तारेवाळी। ए सेन तारेवाळी ए। आजो भवानी मारे भजनेम। हो, काई के? की तूज तारेवाळी याडी, तूज मारेवाळी ए। आजो भवानी मारे भजनेम। हाव। हाव। करू याडीन हाक माररेचा। विनंती कीदेचा। हावनी, विनवणी कररेचा। हाव रा। की चराचरेम ओ याडीरो वास। अच्छा, अच्छा। ए लटा लटाम कने कनेम ओरो वास। हाव मामा। अरे, हा। जना सेवा भाया सरसी खोळाम ओ याडीन आवाज दिनो। हा, दिनो। काई को? हा। की तोन हाक मारू सगुणा मावेली। लजा रखाड मेरी माँ। हाव। हावनी। जना ऊ याडी, हा। ओ सेवालाल महाराजेर हाव। आवाजे ढाटी आई। आई, आई। हाव। हाव। जना ऊ, ओ सेवालाल महाराजेन एक प्रकारे जन्मेन लाईच। हा, लाईच, लाईच। आणि हे गोर समाजेन हा। भक्तीर जर धुरा वताई विय। हा, ऊ याडी वताईच। ऊ याडीच। हा। करन काई कच? हा का। ए सेवालालेन याडी भगती दी। याडी ओर बानी। बोल, बोल। तारी भगतेरी नावेन पार। भवानी मारे भजने माई। तुझ तारे वाळी। ए। तारे वाळी, आजो भवानी मारे भजने माई। ए सेवालालेन याडी भगती दीनी। बाबा। ए भगती दीनी रखाडी ओर बानी। हा, हा। तारी भगतेरी नावेन पार लोटेवाळी रे। आजो भवानी मारे भजने माई, तुझ तारे वाळी। ए। तारे वाळी, आजो भवानी मारे भजने माई। हो। ओ याडीने दी शब्देम हाक मारेचा। हावा। आव। हा। आणि ओर नंतर हा। जे भजनेर जे डायरेक्टर कच, हा, कच। भजनेर जे निर्माता छ, हावनी। जगद्गुरु पारब्रह्म सेवालाल महाराज। हा। आव जेर पगेती आपण एक कवीजन। हावनी। आज दी दी, अडाई अडाई हजारेर, पाच पाच हजारेर जे तारीख लेरेच। हा, ओर पगेती। ओ भायार पगेती। जे धोळे सप कपडा पेरन फररे या। हावा, ओ भायार पगेती। वा, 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 वा। ओर उपकार छ। अच्छा। करन, हा। ओ भायान हाक मारा। हा, मारा। करन काई केर छ? हा का? सेवालालनी रे, बाबालालनी रे। समाजे मा चालनी रे। बणजारा जोवा। समाजे मा चालनी रे। सेवालालनी रे, बाबालाल नी रे। वा, वा। समाजे मा चालनी रे। बणजारा जोर तारी वात, समाजे मा चालनी रे। हो, काई के? सेवालालनी रे, बाबालालनी रे। गोरमाटी जोवच तारी वाट, समाजे मा चालनी रे। हे बणजारा जोवर तारी वाट। समाजे मा चालनी रे। करन ओ भायान हाक मारेचा। वा, वा, वा। एक प्रकारेरी गोर समाज। हा। जे, अरे, ये गोर समाजेर नाव डगमगारीच। वा, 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 वा। करन तोन आणू लागच भाया। हा, बरं। करन तोन हाक मारेचा। हाक मारेचा। करन काई केरचा? हा, वा। ए 11 वर्षेरे उमरेरे माई। वा, वा, ओ। ए बापेरी लकडी लिदो रे हाते माई। हा, हा। ए। वा। बोली बोलनी रे सेवालाल। नी रे। ए गोरा। समाजे मा चालनी रे। बणजारा जोवा। समाजे मा चालनी रे। ए सरसी खोळा मा भाया ढोर चरायो। वा, वा, ओ। ए जगदंबान भोग लगायो। हा, हा। अनेन खोलनी रे सेवालाल। नी रे। ए गोरा। जोरा तारी वाट, समाजे मा चालनी रे। ए बणजारा जो। जोरा तारी वाट, समाजे मा चालनी रे। हो, देखो, जना ओ सेवालाल महाराजेन 11 वर्षे माच। हा। ओर कर्तव्य कळगो। कळो, कळो। हावनी। हावनी। अरे, ऊ सेवा किदो। हा, किदो। जना सेवालाल हिदोच। हा, विदोच। अरे, ऊ गौधनेर सेवा किदो। किदो, किदो। ऊ याडी बापेर सेवा किदो। वा, वा, वा। जना लाल विदोच। हा, विदोच। पण आपण लाल। हावनी। ये बी लाल छ। छ, छ। ये पुत्र बी छ। हा, छ नी। अबेर पुत्र। हा, छ, छ। हाव। परभाती पिलं तो सांजे ताणू कोनी उतर। हाव। हावनी। हानुती समाज आंग बढेवाळो छेचा। छेनी, छेनी। हावनी। हाव। करन। हा। घळघळ बोलतो जो। हावनी। करन काई केर छ? का, का? सेवालालनी रे, बाबालालनी रे। ये। माझी जोवत तारी वाट, समाजे मा चालनी रे। ए बणजारा जोवर। तारी वाट, समाजे मा चालनी रे। ए तारे गोरून भाया हुआ। धनेन खोलनी रे सेवालालनी रे। ए गोरा। ए बणजारा जोवर तारी वाट। समाजेम चालनी रे। ओ, देखो। हा। ऊ को तो। हा वा। कि म आयु कलागो। आयु, आयु। कना? हा। म 14 पिढीन आयु कलागो। म जना गोरमाटी 14 पिढीन आयु को। हा वा। हाव नी। पण आपण शब्देर आपण ओर विचार किदे कोनी। हाव नी। आपण 14च मोजेला। हा, मोजेला। आपण आंगळी मोजेला। हा, 1, 2, 3, 4, 14 लगस मोजरेचा। हावा। हाव नी। ओ आपण केलाग। हा। अरे 14 विये कोनीच, तीनच विदेच। हावा। उजी। हा। 11 बाकीच जना सेवालाल महाराज आय। आय, आय। पण ऊ हानू कोनी को। हानू कोनी को। ऊ काई को? हा, जना मार गोरमाटी 14। हावा। जना मा आयु। जना मार गोरमाटी समाजे माईती चव आय कलागो। हाव नी। एक प्रकारे मार समाज आचे मार्गेन जाय। हा। मार समाजेर आचे विचार विय कलागो। वा, वा, वा। जना मा आयु। आयु, आयु। पण ना, हा। याडी बाप बी ओसे लागच। लागच, लागच। ओन काय की शुद्ध बीजाच्या पोटी। बळेर झाड गोमटी। हाव नी। आमट चिमटच्या पोटी। जन्मे चोटान चोटी। धावरी दी। हाव। खारे पोटी। हाव। हा। तो जसो खाया, हाव नी। जसो बोया ओसो बीज छ। छ, छ। हाव नी। वा। अरे धर्मणी याडी 14 वर्ष तप किदी कच। हा, किदी। हाव। हाव। पण ऊ की भगवानेन। हा, की। उजी 14 वर्ष करूचू कलागो म। हाव नी। पण एक आसो लाल देस कलागो। हा, जे पुरतीर मोल विय। हाव। हाव नी। पण आबेर, हा। आबेर याडी कसे बेटा मांगरीच? आबेर याडी मांगच महाराज। हाव। हे बापू। हे भगवान कला। आंधळो द। हाव। खुळो the. लंगडो the. लंगडो the. हाव। कसो तरी the. पण एक बेटा द कलागो। हा, the, the. अरे वो आंधळो लंगडो लेन काई करीची? हा, काई करीची? हाव नी। हाव। अरे मांगेर विय तो सेवालाल महाराज सरीक मांगो। वीर शिवाजी सरीक मांगो। हाव। वा, वा, वा। जे समाजेर, हा। झंडा लगान चले गेच। हा, चले गे। हाव। हाव नी। ओसे संतेर गरज छ। छ, छ। अरे, हा। एक प्रकारे गड पोरा काशी बनान चले गोच। हाव। हाव। हाव नी। पण आपण ओत धोकेन कोई जावानी। हा, जावानी नी। हाव। हा। आपण दुसरी जोडी हिंडरेचा। आपण जारेचा पंढरपूर। हाव। हाव। करन भजन काय कच? हा, काय? ए गड पौराव भाया बनायो काशी। वा, वा। ए तारे बिना रे गोर वनवासी। हा। धनेन खोलनी रे सेवालालनी रे। ए गोर। समाजेम चालनी रे। बणजारा जो। तारी वाट समाजेम चालनी रे। हो, करन देखो, हा। सेवालाल महाराजेन हाक मारे। हा, मारे। एक प्रकारे मानव रूपे जन्मेन आनताणी। हा। एक भगवान समान हेन चलेगो। चलेगो। अरे, हा। जना संत तुकडोजी महाराज काय कच की जे जे सदिरे। हा, त्याचे मंदिरे। जे जे सदरगे कलागो उंदीर मंदिर भंदागे। वा, वा, वा। ओर सारू, हा। संतेर गरज छ। छ, छ। ओन ई जीवन जे मळो छ। हा, वा। ई अनमोलेर मळो छ। हाव नी। करन ताणी, हा। ए जीवनेर मनक्या हित करले चाणो। वा। करन भजन काय कच? हा। ए अनमोल जनम मळो दोन मनक्या सत्कर्म कर। फेरी भला करता रे, अधोगती मत मरेस। फेरी भला करता रे, अधोगती मत मरेस। ए अनमोल जनम मळो दोन मनक्या सत्कर्म करेस। फेरी भला करता रे, अधोगती मत मरेस। फेरी भला करता रे, अधोगती मत मरेस। हो, हो। करन भजन काय को? हा। ए अनमोल जनम मळो दोन मनक्या। सत्कर्म करेच। फेरी भला करताणी। अधोगती मत मरेच। करन ए मनक्या, हा। ई जे जीवन मळो छ, वा, वा, वा। ई अनमोलेर मळो छ। हा, मळो छ। हावा। हावा। ये तारू 84, हा। योनी भोगन वांगच गच जनाई मानव रूपेरो देह मळच। मळच, मळच। येन काहीतरी कामी लगाल। हा, लगा। अरे, येन कामी न लगाई। हा। तो ई व्यर्थेरो छ। वा, वा, वा। करन देखो, हा। उजी, हा, वा। काय के भजन? हा, काय? ए हिरण्यकश्यपेरो भारी विगो काळ। वा, वा। ए भक्त प्रल्हाद नामदेवेरो लीधो। बोल, बोल। ए ओरे सारू आयो भगवान। हा। नृसिंह वेन ओरो नाश कीधो रे। सत्कर्म करेचा। केरी भला करताणी अधोगती मत मरेचा। केरी भला करताणी अधोगती मत मरेचा। हो, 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 हो। देखो, हा? ये जीवनेमा कोई हावा। अमर छेई। छेनी, छेनी। ई जे जीवन मळो छ ई नाशिवंत देह छ। हावा। नाशिवंत देह, जाणार सकळ। आयुष्य खाते काळ सावधान। हावा। हावा। ई जीवन छ। छ, छ। ई नाशिवंत छ। हावा। कडवा काई कच। हा, काई। अरे देखो, हा। हिरण्यकश्यप वेरो तो भारी लिदो काळ। वा, वा, वा। भक्त प्रल्हाद नाम देवेरो लिदो। लिदो। ओरे सारू आयो भगवान। हा, नरस्या येन ओरो नाश किदो। हावा। हावा। अरे जर तम अति करते वियो। हा। तो ओर सारू भगवान आवच। आवच, आवच। अरे, हा। भगवान कृष्ण भी गीताम केमेलो छ, हा। कि यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, वा, वा। अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। हा, वा। परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम्। वा, वा। धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे। हा। अरे जना जना कलागो धर्मेर हानि विय। हा। ये पृथ्वी तले प। जना म अवतार लियू। जना म अवतार लियू कलागो। वा, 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 वा। ओसे प्रकारे जना हिरण्यकश्यप वेरो काळ भरागो तो। हा, भरागो। वो अति करनाको तो। हा, किदो। हाव। हाव। जना भगवान एक प्रकारे खांबे माईती। हा। जन्म लिदो। लिदो। आणि ओरो, हा, नाश किदोच। किदो, किदो। तो तम हम काई छा? हा, काई छा? करन मनक्या ये जे जीवने माई छी। हा, वा। तो सरळ आची वाटेन चले जो। जो, जो। करन ताणी काई कच? हा, काई रे? ए हिरण्यकश्यप वेरो भारी लिदो काळ। वा, वा। ए भक्त प्रल्हाद नाम देवेरो लिदो। बोल, बोल। ए ओरे सारू आयो भगवान। हा, हा। नरस्या येन ओरो नाश किदो रे अनमोल। जनम मळो तोन मनक्या सत्कर्म करेचा। केरी भला करताणी अधोगती मत मरेचा। केरी भला करताणी अधोगती मत मरेचा। ए पापी रावणा तो लेगो सीतान। वा, वा, वा। ए लिदो भगवानेरी कसोटी। हा, हा। ए ओरे अहंकारेरो नाश किदो। बोल, सारी बोल। जगेरो जग जेती रे अनमोल जनम। मळो तोन मनक्या सत्कर्म करेचा। केरी भला करताणी अधोगती मत मरेचा। केरी भला करताणी अधोगती मत मरेचा। हो, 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 हो। काई को? हा? अरे पापी रावणा तो लेगो सीतान। वा, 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 वा। ए लिदो भगवानेरी कसोटी। हा। ए ओरे अहंकारेरो नाश किदो। बोल, बोल। सारी जगेरो जग जेती रे। रे अनमोल जनम मळो तोन मनक्या सत्कर्म करेचा। केरी भला करताणी अधोगती मत मरेचा। देखो, हा। रावणा असो महान बलशाली मनक्या हेतो। हा वेतो। अबल महाराज भी को, हा वे। कि ओर कन कलागो कुबेरेरो खजानो हेतो कच। हा वेतो, वेतो। अरे, हा। जना, हा। ओर घर वाळ जाग झाडती ती कच। वा, वा, वा। वरुण देव जकोण पाणी भरतो तो कच। हा, भरतो तो। पण, हा। अतरा महान मनक्या, अतरा वीर मनक्या। हा। केती चलेगो? हा, फक्त बाईर पाई, नीतीर पाई। हावा, गर्वेती चलेगो। हा, चलेगो नी। अरे, वासनार पगेती चलेगो। हा, चलेगो। करन मनक्या, हा। ये जे जीवणे माई छी, हावा। तो आचो देख। वा, वा, वा। आचो देखीस तो आचो विय। हा, विय। अरे। हा। याडी बापेर सेवा कर। हा, कर, कर। अरे गौधनेर सेवा कर। हा। ये समाजेर सेवा कर, ओमाई हित छ। छ, छ। अरे जे तोन जन्मेन लाई छ ओ याडी बापेन आपण पूजानी। हावनी। देखो, हा। आपण जकोण काशीन जावचा। आपण पंढरपुरेन जावचा। ओ तो भगवान दिखावच काई? तारो कसो काई छ? हावा। धोकीची कोनी तू? हावा, दररोज धोकूचू। हा, ऊच की। हावा। नतर ओवडी एवडी धोकूचू न ओवडी जाजान ठोकूचू न इंचाणो। ओसो काम छे आपणो। हा। हावा। हावा। अरे, हा। देखो, हावा। आपण काशीन जावचा, हावा, हावा। पंढरपुरेन जावचा। हा, जावचा। ओ तो भाटान धोकन आवचा। हावा। ओ तो भगवान दिखाय काई? हा, दकाय नी नी। तोन दिखा? हा, बापू महाराज गोतो नगारा वजारो जको। हावा। कत गोतो महाराज? भगवान कती छेचा? हा, छेनी। हाव नी। हा। अरे खरंच जीवता जीवती जे फर्रेच। हा, फर्रेच। ओ भगवान छ। छ, छ। हाव नी। हा। अरे, हा। याडीर दी पग। वा, वा, वा। बापेर दी पग। वा। वेगे चार धाम, कती जायेर गरज छेचा? छेनी, छेनी बापू। हाव नी। हावा। जे याडी तोन अतरा कष्टेती जन्मेन लाईच। हा, लाईच। ई जे दुनिया बताईच। हावा। ओर उपकार मनक्यान फेडे जाणो। वा। हाव, करन काय कच भजन? हावा। याडी जन्मेन लाईच, दुनिया बताईच, जलमेरो ए याडी बापेती रे टाळो मत कोनी रे, कना पेढीचा उपकार, ए कना पेढीचा उपकार। याडी जन्मेन लाईच, दुनिया बताईच, जलमेरो तारो आधार। ए याडी बापेती रे टाळो मत कोनी रे, कना पेढीचा उपकार। ए कना पेढीचा उपकार। हो, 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 हो। काय को भजन? हा। याडी जन्मेन लाईच। दुनिया बताईच। जलमेरो तारो आधार। हे याडी बापेती रे टाळो मत कोनी रे। कना पेढीचा उपकार। ए कना पेढीचा उपकार। फिटेवाळो छेनी। छेनी, छेनी। हाव नी? हा। अरे जना 9 महिना 9 दन याडी पेटे वगावच। वगावच, वगावच। नऊ नाडीर तमेन दूध परावच। वा, वा, वा। आपण मोठे हेन वंदून भूल जावच। वा। अरे देखो। हा। आज कलयुग कसो छ। हा, कसो रे? घरेम सोफा सेट। हाव नी। कोटा? हाव। घरे कोतार लगा मेले गेट। हाव। हाव नी। अरे, जर घरेम सोफा सेट जर आवगो। आवगो। याडी बापेर बाज ऑटोमॅटिक बार चले जावच। चल जावच। एवढी छेचा वसो। हा, छेनी एवढी। एवढी छेनी। बाज माई अधिकारीच म्हणजे। हाव नी, माहित। हाव। करन काय कच? याडी जन्मेन लाईच, दुनिया जलमेरो तारो आधार। ए याडी बापेती रे टाळो मत कोनी रे, कना पेढीचा उपकार, ए कना पेढीचा उपकार। ए 9 महिना 9 दन पेटेम वगाई। वा, वा, ओ। ए नव नाडीरो दूध पराई। हा, हा। ओ याडीरी पुण्याई छ, जलमेन लाईच। जलमेरो तारो आधार। ए याडी बापेती रे टाळो मत कोनी रे, कना पेढीचा उपकार। ए कना पेढीचा उपकार। हो, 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 हो। देखो, 9 महिना 9 दन याडीन पेटेम वगावच। वा, वा, वा। ओ याडीर महिमा देखो। हा, देखो। अरे जना, हा। छोरा पेटेम रच। वा, वा, वा। ऊ काळो छ, गोरो छ। हा, देखेनी। लंगडो छ, खुळो छ। हा, देखेनी। देखेनी। वा, वा, वा। अरे तरी ओर लार ओप प्रेम करेन भिड जावचू। वा, वा। ओर सारू। हा। अरे, काई काई उपास न पकडच। हा, पकडच। केर केर नवस न कबूलच। हावनी। ऊ याडीर महिमा छ। छ, छ। हा। अरे, उजी काय कच भजन? हा, काय? ए याडी रे तारे सारू खूप दुःख भोगी। वा, वा। ए सारी जंगलेरी जडीबुटी खागी। बोल, बोल। ओ लोकुरी गवाई छ, जलमेन लाईच, जलमेरो तारो आधार। ए याडी बापेती रे टाळो मत कोनी रे, कना पेढीचा उपकार। ए कना पेढीचा उपकार। हो, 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 हो। मार टाइमेर अभावे पावी जु जु सेवा मन घडीच ओसो तमार समोर मांडोचू। मज पामरासी काय थोरपण, पाहायची वाणी पाही बरी। जु जु सेवा भाया जेता भाया मन बुद्धी सुचाय ओसो तमार समोर मांडोचू। काही शब्द अपशब्द जर वेगो विय तो मन माफ करू असा आशा बाळगूचू। अन मार कार्यक्रम समाप्त करूचू। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। सेवालाल, जय सेवालाल।